हम क्या कहें, आप हमारी मजबूरी खुद समझ सकते हैं। भाभी तू का कर रहा है? बड़ भौजाई माई दाखिल होवा है, हम तोहरा से हाथ जोड़ाइयो, चला चुपचाप घरे। दीना जी, जब प्यास लगता है ने तो जात नहीं देखा जाता है, कोई भी जात के हाथ से पानी पिया जा सकता है। हेलो पिंटू। हाँ बोलहिन ने, इतना रात में फोन कैनी, कोई दिक्कत है का? अरे दोस्त, मेरा पापा के बहुत जोर से तबीयत खराब है, डॉक्टर बुला करके दिखाओ, नहीं होता तो गया ले जाओ मेडिकल। ज्यादा कस के तबीयत खराब है, कौची होलै? अरे हाँ यार, बहुत जोर से तबीयत खराब है, अभी घर वाली फोन की थी, तो जाओ ना डॉक्टर लेकर के। ठीक हो, जा हियो। कौन इतना रातिया में फोन करके बोलाबा रे, जुग जमाना खराब हो जाए, सोच समझ के चल कर बेटा। तू सुता ने चुपचाप, यारवा हलै, ओकर पापा के तबीयत खराब हो गले है, आवाई जरा देखैले। रुक त हमू चल और रातिया में असकाले जी माँ 12 बजे था। दाँत तेरी के तू सुता न हो, बड़ी एक बकैबे करा हा, हम आवई नोरा देखैले, केवड़िए लगाला। लीजिए ना पापा, एगो गैस की दवाई है, खाइए ना, काजनी गैस से पेटवा दर्द दे रहा होगा। आए बापा, काहे के इतना दिन के रखल दवाई हो तो हम ना खेबो, जरा डॉक्टरवा के बुला देने के। आ 12 बजे रातिया कौन जाओ डॉक्टर बुलावे बुलाठवा, मटिया के सूते ने खा ले है कुचुर कुचुर लइकवा नियन, और कहाँ पेट दर्द दे है। ए तू जहाँ सुतल है चूचा सुत, मार तो वो लाठी उठा करके ने कपड़ा फाड़ जीता ढौरी, बकर बकर बोल रहा है, जरा डॉक्टरवा के जल्दी फोनवा करे के, बड़ी कस के पेटवा में लहर नहीं तो बापा। अब आप लोग अपने में ना लड़िए, फोन किए हैं, आ रहे हैं पिंटू जी। हेलो मैडम जी, केवाड़ी खोलिए। पिंटू जी हैं? हाँ हम ही है, खोलिए न, कोची हुआ? मम्मी पिंटू जी हैं, जाइए ना केवड़िया खोल दीजिए। ई निर्बंसा वाला दिन भर ठीक रहता, रातिया में एकरा करानवा समा है, सुतलो भी नहीं करता। देखे थी ने के कैसे बोल रहे है, हम पूक रहा लिए ये सुतल है नहीं से नहीं उठला है, तब जा करके हम तोरा उठैलिया हो। थकल हथिन पापा त कौची उठता थुन, सुते के टाइम है। सोते के टाइम है तो मरल जीते आदमी तना उठते के, अभी से हम पूक रहा लिए है। अच्छा चुप रहा ना, सब ठीक हो जीते पापा। बाबू सुतल हा, वैसे न उठ करके पूके लगाओगे कि मैं वह हमार नाय है। वो सुतता है से रात भर नहीं उठता है पापा, उसे सीधे उठाते हैं स्कूल के टाइम पे। कौची हो गलो चाचा, देखा डॉक्टर साहब आयल थू, बताभा। डॉक्टर साहेब बैठा ने, बाड़ी कस के पेटवा में लहर मारे तो बापा, और रहे रहे खोचा भी मारा हो। कौची खा लेला है, लगा गैस बन गलो आउ का। खाइल के ना डॉक्टर साहेब, मोती माथू के बेटवा के तिलक वाल हली से पूरी मिठाई ठास कैले त पेटवा दर्द नहीं देता है। अच्छा रुक ने ढौरी, जब तोरो करनवा ढूकता ने ता हो करिए ता हम हा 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 करवो। चुप रहिए ना पापा, आप बहुत बोलते हैं, इसका मतलब आपका पेट दर्द नहीं दे रहा है। नहीं गे देखी रह रह के लगा है एकदम छुड़ा पेला है बापा। पुड़िया खाए है ना, ओकरे से गैस बन गया है। लाइए तो हाथवा बीपीया चेक कर देते हैं। हम निनाले में फोनवा उठैलिए तो ओकर आवाजवा जैसी सुनलिए हम वैसी समझ गेली कि कोई इमरजेंसी जरूर है, त कहे लगले कि पापा के बड़ी कस के तबीयत खराब हो से डॉक्टर लेके जल्दी जो। हम ही उनको फोन किए थे कि पिंटू जी के भेजिए, पापा को बहुत जोर से तबीयत खराब है। बीपी ठीक हो, कोई दिक्कत ना हो, गैसवे सही से हो रहा है, दे यो दवाई ठीक हो जी तो। दान डॉक्टर साहेब मियाज हमारे एकदम आक बक लगे तो खाली हम हिम्मत से बोले थी। चाय बनावे पिंटू जी, पीजिएगा पीजिएगा डॉक्टर साहेब? कोई कहते कि हम पीवे, बना देवा तो काहे न पीवे। अच्छा इसका मतलब है कि आपको पीने का मन है, रुकिए 2 मिनट बनाते हैं। देखा फोन करिए दिल के। हाँ डॉक्टर साहब के लेकर के आल ही है, देखे था थी। अरे देखाओ बढ़िया से यार, क्या हो गया है? अरे हो तो कोची बेटा, पुड़िया खा लेल को ऐसे गैस बना लेल को ऐसे अकबकाइत हो आओ कोची। पिंटू जरा पापा से बात कराना यार। हाँ सुने था तू बोला ने। पापा तबीयत कैसा है? ज्यादा दिक्कत है तो बताइए, बड़ा हॉस्पिटल भेजेंगे। नहीं बेटा ज्यादा दिक्कत ना है, हाँ तू घबराई है ना, खाली पेट में पूरा लहर मार रहा है, एकदम खोचा नियन मारे था, डॉक्टर साहब दवाई देल तू है। ठीक है ज्यादा दिक्कत ना है, तू रखा ने हम ही ने। यार बढ़िया से दिखाओ यार, टेंशन हो जाता है। रखते हैं हम। लीजिए उठाइए, आप भी उठाइए ना डॉक्टर साहेब। दुइये कप चाय बनाए जी और सासू माँ को दीजिए ना। सासू माँ चाय नहीं पीती है, बोलती है चाय पीने से बीमारी धरता है। वो सुन रहा है लगा सूत गले की। चाची ए चाची चाय पीमी गए? वो बैठले बैठले सो जाती है, स्वस्थ शरीर है, तुरंत नींद आ जाता है। देखा कुछ आराम लगे लगलो है डॉक्टर साहेब, एकदम अकबक नियन लगे थलो बापा। आधा घंटा में एकदम ठीक हो जीवा, टेंशन का ले रहा है, आराम करा। लगा बाबू के पापा पर आप फोन किए थे, कौची कह रहे थे? कहते कोची पूछे थे कि पापा के तबीयत ठीक है तो हम बात करा दिलिए। अब उनको रात भर नींद ना आवेगा, बार बार फोन करेंगे। बोल दिया ने कि ठीक है तबीयत। चला डॉक्टर साहब आप मियाँ ठीक लग रहा लो ने हो चाचा? आय अब ठीक लग रहा लो है, जो तो हनियो आराम कर। ऐसी सुतल रहबा माँ, सुता ना बढ़िया से। सूता ये गए जाने तू, डॉक्टर साहब चल गेल थी। हाँ चल गेल थी। हाँ बोला ना। पापा आप कैसन हैं? ठीक है जी, बड़ी आप टेंशन लेते हैं। पापा के सुई दवाई पड़ गया है, वो आराम से सो गए, उनका पेट दर्द ठीक हो गया है, आप आराम से सोइए। ठीक है। बाबू सुता हुआ है? हाँ बाबू सुता हुआ है, उसको कोई पता नहीं है कि दादाजी को तबीयत खराब है। चलो कोई बात नहीं है, सोने दो। चलो ठीक है तो फिर रखते हैं, कोई दिक्कत होगा तो फोन करना, ठीक है? ठीक है रख दा। के पिंटुआ है रे, कहाँ के नियल इतना रतिया के? गेलियल चाचा, विनेश चाचा के तबीयत खराब हो गया हल तो वही डॉक्टर साहब के लेकर के गेलिए हल। काउची होले हल, ज्यादा कस के तबीयत खराब होले रे? ना ऐसा ही पेट दर्द देते हल, ठीक हो गए। के हाय हो धनेसर भाई? नहीं कोई है, चनेसर भाई के बेटवा है दिनमा छौड़ा। चनेसर भाई के बेटवा हा, तो हम बोले था ही ता हमार निनिया टूट गेला। हम सोचे थी अब कि इतना रतिया में के बतिया है बापा। गेले हल विनेश्वर भाई के का तो तबीयत खराब हो गल जे डॉक्टर साहब के लेके लावे ने खैनिया आओ। विनेश्वर भाई के तबीयत खराब हो गला हल से ही डॉक्टर साहब के लेके गेला हल। ले देखी ने खैनिया हाव एकरा में। हाँ तो लेके जीते न विनेश्वर भाई के बेटा विदेश कमा रहा एकरे वाला उगत ने, घर के जे भी कुछ हो छोड़ा दिन में देखा है, हाँ कौन देखा है? केकरो कुछ लाभ होते तब लगल रहा है कि ऐसी लगल रहा है। लाभ नहीं तो ऐसा ही लगल रहा है हो, ओकर घर यही समरला ही है कि छोड़ा जाए जे 3 साल 4 साल पर आवा है। आईवे करा है, 3-3 4 साल पर आवा है, कहाँ सरौदिया नहीं रहा है हो? सरौदिया नहीं सऊदिया रहा है कारा भाई, हुआ के पैसा हमनी हिया का तो दोगुना हो जाए। विनेश्वर भाई तो कहा हले? विनेश्वर भैया के एगो बेटा हले, बढ़िया दिमाग लगा लेल हो, झोपड़ी मड़ाई लगा करके रहल कर रहले बेचारा। देखी देखते देखते कहाँ से कहाँ चल गेलै दिमागवा लगल के बेटवा। तब ने एगो हमर कुरुमुथन साला रात दिन मेहरारू के चक्कर में रहा हथिन। ले जब तक के त्याग ने करमी तब तक पैसा ना देख पैमा हो। बेचारा के देखी तो माय बाप घर दुआर बाल बच्चा मेहरारू सब छोड़ छाड़ के 2-2 साल 3-3 साल 4-4 साल रहा है, तब ने पैसा कमा रहे हो। वही बात है हो बेटी चो, एगो हमार हाथिन से मेहरारुअन के नहीं छोड़ल चाहथिन। अबरी एगो नानका है से मेहरारुए के ले गेलो है बाहर। अबरी मेहरारुओ के ले गेलो है, का कमाई तो मेहरारुए के चक्कर में रहता। जो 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 जा कर के सूत, अभी 1 बजबे कैलो, अभी बड़ी रात हो। अभी 1 बजले है हो, हम कहिए कि भोर हो गए। जो जो जा कर के सूत, हम हूँ जा ही आओ। अरे यार ऐसे कर्मा ही तक कैसे काम होते बताओ। गिराए वाला देखी तो यहाँ 4-4 5-5 टिप गिरा दिल थी और तोहनी अभी दुआर लगा ही। अरे गिरावे दे नहीं यार, आपका चोरी करेला है कि भोरे भिनसारे दौड़ल चलिया। अब तो चालान से चलेला है, का खानियों भी गिरा देवा है। अच्छा बताओ कहाँ कहाँ के ऑर्डर है? 10 टिप जा करके गिरा दे ही महुआबाद, सुधीर सिंह की देखनी है ना, उनका एकदम जरूरी है बोले थल थी। अरे भूंटुनमा तू चल जो औरा मुखिया जी के यहाँ 6 टिप जा करके गिरा दे। चालान और तेल के पैसा भेज दिया हमरे मोबाइल पर, चल रे भुनटुन। मठियानी एगो रोडो पर घर बन रहा से कहत हलो कि 10 टिप बालू हमरो गिरा दिया। अरे एखन के पहले गिरा ही ने, कल गिरा दिया ही ओकर, सब एके दिन हो जीता। तोहानी बड़ी छरफर ही से हम जानत नहीं आओ। हाँ पिंटू क्या हो रहा है? कौची होता हो, अभी ट्रैक्टर भेज रहा है नदी। अच्छा अभी ट्रैक्टर भेज रहा है, कह रहा है कि घरे देने नहीं गया है क्या? ना अभी कहाँ गए हैं, जाते हैं। कोची कोई दिक्कत है का? नहीं दिक्कत नहीं है, पापा बोल रहे थे कि गेहूं पट गया है तो उसमें खाद वगैरह डला देना, ठीक है। और वो जमीन वाला क्या हुआ जो बोल रहा था सो? वो जमीनवा वाला आ जाता ओकरा बोलेलिए है, लेकिन बड़ी महंगा बोला है, 5 लाख रुपये कट्ठा, तो 10 कट्ठा है तोरा 50 लाख रुपया देवे पड़ते। अरे जमीन महंगा नहीं होता है, कोई दिक्कत नहीं है, ले लो। खाली जमीन का पेपर बढ़िया से देख लेना, कोई दिक्कत नहीं होना चाहिए। उसको बोल दो कि 2 महीना में हम पूरा पैसा दे करके रजिस्ट्री करा लेंगे, ठीक है? ठीक है, पटिया से बात करके फिर हम बतावा ही। और थोड़ा घर चल जाना, और क्या उन लोग बता रहे थे जे जरा देख लेना, ठीक है? ठीक ठीक जा ही रख। कौची तो रात हो गलो बिनेसर भाई? अरे हो तो कुछ खा ले लिया पुड़िया मार देते से लगो कि एकदम पेटवा सड़सल जाए थो, और बड़ी खोचा मारो लगो कि एकदम वहीं की जान निकल जी तो बप्पा। तब फिर डॉक्टर साहब को बुला करके दवा हुआ दिले थू तो ठीक होलो। आप पुड़िया हमनी के ना पाचे हो, राते हमू 4 पुड़ी खा लिए से मार देते हैं पेटवा गुज गुज कर रहे है। हिया कोची करे थी बाजी, जाही ने घरे मिस्त्रिया आ रहे, दोनों खिड़कियां बढ़िया से जाम करवा दी हैं। आ रहा मिस्त्रिया तो सीमेंटवा छारिया तो हाँ, बालुआ है ये ना, तो बालुआ कने से लेबो? बालुआ दोनों गाड़ी गेलो है नदी, आई तो दोनों पर से 2-2 बोरा उतार ली है, उतना से ज्यादा लगता। और का 4 बोरा से ज्यादा न लग तो 2 खाली खिड़की है ना जाम करेला हो। हाँ 2 खाली खिड़की है जाम करेला है। का मैडम खाना दाना बन गया? साहेब फोन किए थे? हमरा पर करथिन चाहे तो ना करथिन, तोरा पर करवे कैलथुन होत। हमरा पर नहीं करते तो ओकरा नींद देता है। कही थी कि 10 कट्ठा जमीन में लेवे ला का रहलो है, चल करके देख लेबा। हमरा कौची देखे कहते हैं जी, आप देखिए ना कैसे नहीं जमीन। अरे हम तो देखवे किए हैं, आप मालकिन हैं, आपको पसंद पड़ेगा तब ने। वहाँ से तो मालिक कर रहा है कि ले लो, तो ले कैसे? आप चल करके पहले देख लीजिए, आपको पसंद होगा तबे लेंगे। अच्छा चलिएगा ना, दिखा दीजिएगा। कह रहे हैं ना बुढ़वा मालिक बोल रहे थे खाद लाने के लिए, गेहूं में डालना है, ला करके दे दीजिए ना। अच्छा ला करके दे देते हैं। कह रहे हैं कि खाना वाना खा करके रेडी रहिएगा, हम आते हैं 1-आध घंटा में, चल करके जमीनवा दिखा देंगे। अच्छा ठीक है, आवा ना। पढ़े ना गनी रे, स्कूल बंद हो गला? देखिए स्कूल 5 दिन बंद है दादा, होली के छुट्टी हो गला। बंद हो गलो तो खेलबाड़ी नहीं करी, घरे बैठ करके पढ़ी न तो मास्टरवा बड़ी मारता। काय बोरा खाद लावेला हो चाचा? 1 बोरा ले ले अभी ने, 15 कट्ठा है तो 1 बोरा नहीं छिटैता। ठीक होता, ला करके हम मशीनवे पर गिरा देबो, जा करके बूंद दिए ही। ठीक है, गिरा दिया ने, हम सांझ की पार बूंद देबै। दादा आपको गाड़ी चलाने नहीं आता है दादा? ना आवा है पोता, जरा चलावे ले सिखा देने। तोरा चलावे आवा? हाँ। पोतवा चलावा ना हाव, गाड़ी पर बैठतो तो कहतो लाओ हम हैंडलवा संभाराइयो, बड़ी बीसी हा। कह रहले ने हमरा के तोरा गाड़ी चलावे ना आवा हो दादा। पोतवा के चलावे आवे कर रहा, सिखाइए दे तो तोरा। कहाँ गेले बाबू, अभी तक खाना नहीं खेल के है? गेल हलो बिनेश्वर भाई भी कान हुमे खा लेता। हुआ एकर खाना बनेले रहा से खा लेता है का तो बुढ़वा के राते तबीयत खराब हले तो कैसन हाथी। ई घड़ी तो है ठीक, पुड़िया खा लेल गेल तो लगा पेट दर्द देते ले आओ का। तू खाए भा दियो खाइला। लाओ देना खाइला, खा लियो का तो मिस्त्रिया आ रहा दोनों खिड़किया जाम करेला है तो करवा दे है। तो कहा कि मिस्त्रिया आ रहा तो हम खाना उना बनैलिए है ये ना। हाँ खाना न का पार खाते 2 घंटा के काम में है, लाओ लाओ देना खाइला। दिनवा छोड़ा बिनेसर भाई के मशीनवा पर खाद गिरा रहे हो। तो वही ओकर मैनेजरवे है तो केकर मशीनवा पे गिरावे, बिनेसर भाई के होता है खेतवा पटैल के बुनेल होता है। एहो छोड़ा ओकर घर संभाल ही है ना हो, सब कामे कर दे है। करते नहीं हो, फायदा है तो कर रहे है। 2-2 गो ट्रैक्टर लेकर के दे दिल के तो का चनेसर मातो अपन खेतवा बेच करके 2-2 गो ट्रैक्टर लेल के है कि बिनेसर भाई के बेटवे एकरा लेकर के दिल के है। यारी हले दोनों के बचपन के, अपने सऊदिया चल गए एकरा यहाँ लगा दिल के, ओकर घरवो देखा है और अपन रोजगारवो करा है। अच्छा ट्रैक्टरवा बिनेसर भाई के बेटवे खरीद के दिल के ना हो, सेव का ये कि चनेसरा के इतना कहाँ से औकात हो जीती कि 2-2 ट्रैक्टर एक बार खरीद लेता है, का पार्टनर होते हो। अब पार्टनर हो कि का हो जे हम नहीं जाने, लेकिन दोनों ट्रैक्टर बिनेसर भाई के बेटवे खरीद करके दिल के हम पूरा जाने हो। बिनेसर के बेटा बढ़िया पैसा कमाए ना हो, एकरी बेटी के हमरो एक आध गो बेटा उधरे चल जाता तो हमरो दुख दूरे हो जाते है। विदेश जाना इतना आसान रहता न फेकन भाई, तो हमनी सब बाले बच्चे वहीं चल जीतियल कमाए। बिनेसर के बेटा कैसे कैसे जुगाड़ लगा लेल के बड़ी तेज हले छौड़ा हो। हुमा के पैसवा का तो यहाँ दोगुना हो जाए, सही बात है हो ये जा है। ऐसी 2-3 साल में बुम बुम आ जा थे, वहाँ 1 लाख भेजे थे तो यहाँ 2 लाख रुपया मिले तो एकरा। आएंगे लखपतिया चाची, बेटा विदेश में कमाओ, माए बकरी चरावाएंगे। ठीक कहता तू, अब सब बकरी तकरी बेच दे। बेच दिए काहे बाबू, अपन काम करे में लाज है बेटा। लाज कुछ है चाची, अपन काम करे में लाज है, जे सब दिन आदमी करते अले से करवे करता है। तू केतनो मनिस्टर हो जिमिने त तोर बापा भैंसिया चरावेल ना छोड़ता। ई तो बात सही कहीं, केतनो कुछ बन जी मही बाल बच्चा, लेकिन बाप मैं अपन काम नहीं है छोड़ता। एतिये देखी ने बनवारी मुखिया बन गेले, लेकिन ओकर बाप अभियो गांव गांव घूर के चूड़ी लाठी बेचवे करा है। हाँ तो तू कैसे कह देना लखपतिया चाची के कि अब एकर बेटा विदेश कमाए लगले तो बकरी चरावे ले छोड़ दे। अरे 2 पैसा होवा है तो का बेजाय हो जा है, का करता थी बैठल बैठल दोनों बूढ़ा बूढ़ी का चाची। वही ना बेटा, जब तक समंगे चला है बैठल खाइबे हो, संसारवा तो जोगी ने पड़ता। बाबू को देखिएगा पापा, हम आते हैं एक आध घंटा में, चलिए। बाबू हाउ नहीं कहाँ गेलो है गे? घरवे में बैठ के मोबाइल देखे थो, खाली देखिया कन्हू जाए ना। वाह देखी दिनवा के बहन के 10 अंगरी घीव में है, माल भी खाए थे और गाल भी मैसे थे। बहन के भैंस मारा सऊदिया कमाहा या मेहरारू के घुमावा है दूसरा कोई। काहे ला रुपया कमेते फ्रेश भाई? अब सब कुछ तू ही खोज माही तो कहाँ से मिलतो। देखी बैठल है बुढ़वा, चलिन जरा पूछा ये कि कहाँ जाए तो पुतोहिया हो। ई बहिन के गाँव छाप मलहम है कि एकरा का पता चला है, एकरा दुगारी पर बैठा दे अथीन अपन अगोरत रहा है। आओ चाचा सब बढ़िया हो, कहाँ जाए तो पुतोहिया हो? आप कहाँ जाए थे से हम कहने के लिए बाबू। मार दे तैने कहा हम कहने के लिए, तू घर के मालिक ही तो नहीं पूछ सकनी है कि कहाँ जाई का करे जाई से। हम काहे ले पूछे जी बाबू, हमरा पूछे से का फायदा है, जाए होते बाट बाजार। पुतोहिया पर ध्यान देल करल कर, कहाँ जाओ नहीं जाओ, बेटवा हो विदेश कहीं भाग जीतो दूसरा जुड़े तो का कर ले मही। हाँ तोरा माई के भागी ते कहाँ रे, अब एगो बाल बच्चा हो गया भाग करके कहाँ जीता है। आप देखी दिन में ले ले जाए हो, दिन में लेकर के भाग जीतो तो का कर ले मही। आजकल के जमाना में केकरो पर केरो विश्वास है हो। दिनवा हमार घर के मालिक है बाबू, एकरे पर सरकार भर थोपल है, समझी के एकरे बलौगत पर हमार बेटा विदेश में कमा रहले है। वो तो ठीक है, लेकिन एगो कहावत सुनिए न चाचा कि विश्वासे वाला आदमी विश्वासघात करा है। ओ ऐसा तो गलत नियत बच्चा के आज तक नहीं देखली। आज हमार 3 साल से बेटा विदेश में है ने बाबू, हमार घर के काम धाम सब यही ने बच्चा देख रहले है। आई चाचा तक तो तोर बेटवे दोनों ट्रैक्टरवा खरीद के दिनवा के दिल को है, सही बात हो? हम नहीं जाना ही वही सब के हाल बाबू, अखन दोनों के बचपन के यारी हाल देखाइयो, दोनों दो जगह हो गई थी तैयो दिन रात फोन से बातचीत करते रहा थी। कोई भी काम करा तू तो दोनों अपने में राय विचार पहले कर लिया तू बाबू, तब कर रहा तू, हमरा ये सब के हाल ना हो पता। देखिए मैडम जी, यही जमीन है, वहाँ से तो साहब बोल रहे हैं कि ले लो, अब आप बताइए कि जमीन पसंद है कि नहीं है। जमीन तो ऐसे ठीक है जी, जरा वीडियो कॉलिंग करके दिखा दीजिए ना उनको। आप साहब का मोबाइल स्विच ऑफ हो गया होगा, चल गए होंगे डिप्टी। आप देखिए ना, वो तो कहवे किए हैं कि ले लो, आप देखिए कि पसंद है कि ना पसंद है। जमीन तो ठीक है जी, नहर भी साइड से निकला हुआ है, एगो जरा वीडियो बना लीजिए ना, भेज देंगे उनको। बहन के भैंसमारा के बेटो है ने से लगा है ना है भैंसमारा के जलमल, देखा ही ने बापे में मिले ने माईवे में मिले। बापा मैवा में ना मिले तो दिनवा ने मिला है कि ना, ध्यान से देखिए ही तू, ओकरे जलमल है ये है। हट, ओकर जलमल कैसे रहते, बेटवा 2-3 साल के हले तब भैंसमारा विदेश गेले है। हाँ सही का नहीं हो, बेटवा 3-4 साल के हले तब गेले है। हाँ बोल। काहे थियो ने कि 4 टिप गिरैलियो है, काहे थालथो ने कि 4-5 दिन बाद गिराइया, अभी जगह ना है। जगह ना है तो भुनटुनवा कै टिप गिरेल को है, ना हो तो दोनों मिलके ओकरे सब गिरा देही। ठीक है ता हम भुनटुनवा से बात करा हिया, कै टिप गिरेल के है, ना हुए तो ओकरे गिरा देहिया। ठीक है गिरा देही ओकरे। कहाँ जाए थे विनेश्वर भाई, आवे ना खैनिया खा लेना। आप कहले ढबडी आज चले थे मार देते ने, तोरा तो बैठ के खाना चाहिए। जिंदगी में केरो आराम है हो फेकन भाई, जब तक सामान चल तो कमा ही पड़ता। तोरो तो 4-4 गो बेटा हो तो काहे न बैठ के खाई, हमर तो एके गो है। अरे तोर एके गो से कमाल कर ले आओ, हमर 4-4 गो आतीन से गंदौरा आतीन, खाली मेहरारू के चक्कर में रहा आतीन। मेहरारू के चक्कर में ना रहतू तो का तोर चक्कर में रहतू? का हो धनेसर भाई, तू ना कुछ बोल रही है? हाँ भाई ठीक है तो कह रही है, सदियन करतल बेटवा के तो कायल रहतल मेहरारू के चक्कर में। बिनेसर भाई पूछी तो। नहीं सरिया कैसे करमी, बाप के धर्म तो निभावी न पड़ता। लगा पू तो हिया जाए था। बिनेसर भाई कहाँ गेलो हाल? काय न कहाँ गेले हो, आधा घंटा पहले ही तो गेले हल चल अइले। आए हो बिनेसर भाई, दिनवा छोड़ा तोरा इतना लगल रहा हो, काम धाम कर हो, तोरा महीना दही हो। हम ई सब के हाल ना जाना यो धनेसर भाई, वो कन दोनों यार है, तू का करा तू का धारा तू सब कुछ न जाना यो। हाल न जाना ही का तो दोनों ट्रैक्टरवा तोरे बेटवा खरीद करके दिल को है चनेसरा वाला के, सही बात हो। हम कहलियो ने कि कुछ न जाना ये, तोरे ओरे मुंह से भला के सुन रही कि हमरा कोई पता ना हो। त केरा पता रहा हो, खाली पुतोहिया के? काय न ओकरा पता हो तो हमरा उ सबसे कोई मतलब ना हो। खा ये दोनों बूढ़ा बूढ़ी अपन पड़ल रहे हो। चल जो खाली खाई बूढ़ा बूढ़ी घरवा में पड़ा रहे और घरवा में का तो से कोई पता न रहा। हमरा उतना इम्तिहान लेवे से का मतलब है, हमन दोनों बूढ़ा बूढ़ी के टाइम से खाना मिल रहा न हो, जाइयो हमरा खाद बुने लहो। पिंटू कह रहे हैं कि वो जमीन वाला से बात हुआ था, क्या बोला? आज बोला है आने के लिए, रेट फाइनल हो जाएगा। मैडम के ले जाके देखे लिए हाल, पूछलू हाल का बोलल तू पसंद है? हाँ वो वीडियो भेजी थी मेरे को, बोल रही थी कि बढ़िया है। आज वो आएगा तो उसको रेट फाइनल करके कुछ पैसा दे देना, ठीक है? ठीक है, वो बोला है आधा घंटा में आने के लिए, आवे तब ना। उसको क्लियर कर ही देना यार, ठीक है? और पैसा जरूरत पड़ेगा तो मैडम से मांग लेना, दे देगी। ठीक है। का गोरेलाल भाई, आज ट्रैक्टर नहीं चल रहा है, कहाँ हो मलिकवा? आज ट्रैक्टर ना चले था, बंद कर दिलिए है। जाए थी जरा बड़की बहनी हो, मलिको अपन घरे होता न तो उमे होता, न जाना ही। हमन तो ना जाना ये, तू भी शेष जाना ही, तोर मालिक हाव, बताही ने मनो कहाँ हाव। तो हानि साहब जाना ही, खाली हमरा बुड़बाग बना रही है कि। अब हमहू चल जियो भैंस मारानियन विदेश कमाए हो, बहन के बाड़ी मेहरारू उब दे हो, रहो 4-5 साल ओनिये। सुनावा है कौजी, बस बस तू जाइबे करा, हम तो मना रहा है। मना रहनी है, चाली तो ने त नींद न आयता, 6-7 साल राजी तो कहीं दूसर दुगारी न देख लेही। भैंस मारा तो गेल है, 2-3 साल हो गेले, तो ओकर मेहरुआ ना दूसर दुआरी देख लेलकै। दूसर दुआरी कैसे देख लेते, वो तो यारवा के सौंप के गेवे कैले है, दिनवा रहवे करा है आगे पीछे। आगे पीछे रहा है त का दीना के मेहरुआ हो जीता है कि भैंस मारे के मेहरुआ रहता है? अच्छा जाए न भाई, भैंस मारा के मेहरुआ से तू ही बात करिहा कि हमरो मर्दनवा के भेजवा दहू में। चल जीवो बहन के काहे रहबो। बेचे वाला रेट बताइए सर, कैसे दीजिएगा? रेट तो हम बतावे किए थे, 6 के छोड़ देंगे। 6 के तो आप बोलवे किए थे, लेकिन लास्ट में बोले थे कि 5 के हम छोड़ देंगे। का सर आपको सामने न बात हुआ था? 5 के बोला था, लेकिन ये कहा था कि एक बार पैसा मिलेगा तब। हम एक बार पैसा देंगे, काहे टेंशन ले रहे हैं, 5 के छोड़िए। ठीक है तो 10 कट्ठा है, 50 लाख रुपया दीजिए, हम 5 के छोड़ देते हैं। ठीक है तक क्लियर हो गया ना? फोन पे नंबर दीजिए, कुछ टोकन मनी डाल देते हैं। तो रजिस्ट्री कितना दिन में ले लीजिएगा? ज्यादा से ज्यादा 10 दिन में रजिस्ट्री ले लेंगे, कम से कम 10 दिन टाइम दीजिएगा ना जी। हाँ 10 दिन में रजिस्ट्री ले लीजिएगा। छोटकी तू अपन मर्दनमा के ताही हाल त हम अपनो मर्दनमा के हुमा भेज न देती हाल, काम उम लगवा देते हाल, घरवा खाली ऐसा ही न डोलल चलल करल कर है। अपन देश वाहे दीदी की ट्रेन से चल जीता थू, हुआ हवाई जहाज से जाए पड़ा है, वीजा बनावे पड़ा है, 1-1.5 लाख रुपया खर्चा हो जीता। कौची के दिया बनावे पारा है छोटकी कोड़फुट्टा हमर बनाइबो करा है, खाली दिन भर कुतवा नियन एने सोने डोलल चलल करल करा है। विदेश में सब कोई काम ना करा है दीदी। हमर बाबू के पापा बम्बे में काम करा हलथिन, तो वही कंपनिया वाला हुआ भेज के हल। हमरो मर्दानमा छोटकी तोरे मर्दानमा नियन विदेश में कमाते हल त तोरे नियन हमहू सोना न पहनतिये हल, मोबाइल न रखतिये हल बड़का गो। तो एगो विदेशे में आदमी पैसा कमा रहे है दीदी, अपन देशवा में न कमा रहे कमाए वाला, तो घरवा काहे ला बैठैले रहा है, भेजा काहे न कमाएला? नहीं कमा है छोटकी, दुगो बाल बच्चा पढ़े जुकुर हो गेलथिन हे, कमाइबे न करे त काने स्कूल में पढ़े ला भेजिए। आज बड़ा ये न्याल ही भौजी, का बात है? का बात रहता है, एने ना आ सकली है जी। काहे थथिन न दीना कि कहती हल अपन मर्दानवा के हमरो मर्दानवा के लेके चल जिथिन हल ओन्ही। एकर मर्दानवा के मन लगते मेहरारू के छोड़ के एक घुन एकरा छोड़ल चाहा है। हाँ दीदी सही बात हो। त हम का कही कोड़ फूटा के कि कमाई धमाई नहीं, जो दिने रात हमरे में लपटाइल रहा, दू दू गो जल माँ दिल के पढ़े लिखे लायक हो गेलथिन हे। ई का जे देखा तो सरकारी स्कूल में भेजा है या हमरो कोड़ फूटा ढंग से कमाते हल त तोहानी नियन हमहू बस से ना भेजती पढ़े लिखे ला प्राइवेट स्कूल में। नहीं कमा हो तो मार झाड़ुआ से, खाली दिन रात तो राजनीति कर रहा। आज हमरे मर्दानमा बाल बच्चा घर दुआर मेहरारू माए बाप छोड़ करके 3 साल से उन्हें पड़ल हैं, ताना हम आज 2 पैसा देख रहे हैं दीदी। सही कहा हो दिन में छोटकी, नहीं छोड़ल चाहा है, 4 दिन कमाई जीता 5वां दिन बामकल घरवा चले तो कहवा त कहतो कि बाल बच्चा के देखे ना आई। एगो कहवतवा है ने भौजी कि मारे मन सुखावे पेट तब होवे टाका से भेंट। न तू मर्दनवा के छोड़ल चाहा ने मर्दनवा तोहरा छोड़ल चाहो। देखा तो इनखा 4 साल से खाली वीडियो कॉल पर देख देख के संतोष करे थी। तो सब कुछ खोजबू त कहाँ से मिलते दीना, 5 साल 10 साल कष्ट कर लेबै तो जिंदगी भर आराम तो भी मिलता है और बाल बच्चा के भविष्य भी बन जीते। कह रहे हैं जमीनवा वाला आया था, 50 लाख में 10 कट्ठा के बात हो गया है, उसको पैसा दे के रजिस्ट्री करवाना है, साहब से बात कर लीजिएगा। पैसा भेज दिए हैं, कहना लिखेगा खेतवा। वो तो जहना पैसा दे देवा तहना लिख देता है, ओकरा से का दिक्कत है, आप बातें हो गए ता। कल चला ने बैंकवा से पैसा निकाल के दे दे हियो। उतना पैसा बैंक से निकालल पार लगता है, जैसे एक बिगवा ले लाल तक कैसे दे लाल चेक से पैसा, तो वैसी एकरो दे दिया है। ठीक है चेकवे दे देवे, का दिक्कत है? ता इतना जमीनवा सब तू अपने नाम से खरीदे था छोटकी? नहीं तोर नाम से खरीदे था, एकर मर्दाना कमा रहा लेते अपन नाम से न खरीदते तक गंगवा वाला के नाम से खरीदता है। ना मनो कहा ये जी कि हमरो खाली 5 कट्ठा हिस्सा पा रहा है, निर्बंसा वाला हमरो कमाते धमाते हाल त हमहू जमीन न खरीदती हाल। तब बहन के कमाई काहे न काहे ने भड़वा बैठल काहे ले रहा, चुस्की लेवे नहीं है जो यहाँ से। डटलाहा से बेचारी भाग गए। कह रहे हैं ना चलिए ना बोध गया, बाबू के जूता फट गया से लेना है और एगो साड़ी हमको लेना है। आज टाइम नहीं है, कल चलिएगा, जा रहे हैं जरा एगो हमको काम है। करिएगा ड्रामा, चलेगा कि नहीं इससे पहले हमको बताइए, बड़का आपको काम है से हम जान रहे हैं। कहाँ जाए थी मम्मी? घर ही रही है, तोरा स्कूल वाला जूता फाट गलो है ने, वही जाए थी लावे अच्छे ना ले ले, ठीक है? ठीक है जल्दी आई है। देखिया है रोडवा दने ना जाए, आवा जरा बोध गया से। आज कहाँ जाएंगे? एक स्कूल वाला जूता फट गले वही आवा ही ले ले। जरा हमरो एगो गांजिया लुंगी ले ले, यहाँ सब फाट गले है। ठीक हो ले ले वो, चला जी। रुकिए ना जरा दीना जी। कोची कोई दिक्कत हुआ का? ना दिक्कत कोची होगा, उतारिए ना। आहा कितना अच्छा लग रहा है, एकदम शांत एरिया है। दीना जी यहाँ आइए। बोलिए ना, कौची कर रहे हैं, सुन ना रहे हैं? अच्छा लग रहा था कहीं खरीदिएगा। आपको हम हिया बुला रहे हैं तक कह रहे हैं सुन रहे हैं। कौची लगते हैं हम आपको, उससे पहले हमको बताइए। रिश्ता में तो भाभी लगवा हूँ, साहब तो हमरा से कुछ दिन के बड़े हथी। भाभी भी कहा हूँ और दूर भी रहा हूँ, आहू ने ऐसे बैठू ने बड़ा अच्छा लग रहा है। पागल नींद करिएगा, चलिए चुपचाप, कोई देखेगा तो का कहेगा। का कहलिए तोरा, आके बैठवा कि ना से पहले बोला। अच्छा बोला, कौची कहा हा? हम क्या कहें, आप हमारी मजबूरी खुद समझ सकते हैं। भाभी तू का कर रहा है? बड़ भौजाई माई दाखिल होवा है, हम तोहरा से हाथ जोड़ाइयो, चला चुपचाप घरे। दीना जी जब प्यास लगता है ने तो जात नहीं देखा जाता है, कोई भी जात के हाथ से पानी पिया जा सकता है। भाभी आप अभी होश में नहीं हैं, चलिए चुपचाप घरे। ऐसा बात है तो हम साहब के फोन करते हैं, पैसा बहुत बड़ा चीज नहीं है, रिश्ता जरूरी है, साहब चले आएंगे घरे। अभी न हमें साहेब की जरूरत है न पैसों की जरूरत है, सिर्फ और सिर्फ तुमसे जरूरत है। भाभी तू का बोल रहा है, हमरा कुछ समझ में ना आ रहा है, तू पागल हो गला है का? हम और चंदन दोनों बचपन के दोस्त ही है, एक भाई से ज्यादा बढ़ करके हमनी एक दूसरे पर विश्वास कर रही है, और दोनों के दोस्ती में तू दरार ला रहा है। भाभी हम तोहरा से हाथ जोड़ियो, हम तोहरा नजर उठा के ना देख सकियो तो हम तोहरा में ठेक कैसे सकलिए है। भाभी हम हाथ जोड़ियो तोहरा से, चला चुपचाप घरे। सुन लीजिए पिंटू उर्फ दीना जी, अगर आप हमारी मनोकामना पूरा नहीं करते हैं तो चंदन के बीच में आपका न कोई दोस्ती रहेगा, न रिश्ता रहेगा, न विश्वास रहेगा। हम ऐसा नफरत पैदा कर दूंगी कि आप सोच भी नहीं सकते हैं। भाभी शायद हमरा से तू आज अग्नि परीक्षा ले रहा है, अगर कोई गलती हो गलो हो तो माफ करिए भाभी, हम तोहरा से हाथ जोड़ियो। चंदन से हम हमेशा हमेशा के लिए दूर हो सकलिए है, बचपन के दोस्ती तोड़ सकलिए है, लेकिन चंदन के विश्वास न तोड़ सकलिए है भाभी, काहे कि चंदन हमरा पर अटूट विश्वास करा है। तू कैसे सोच लेला भाभी कि हम तोहरा देख न सकलिए है तो हम तोहरा कैसे पकड़ सकलिए है? भाभी तोहरा से हम हाथ जोड़ियो, माफ कर। ये समय पर वचन देने का नहीं है दीना बाबू, आप कहे तो हम चंदन जी को हमेशा हमेशा के लिए भूल सकते हैं। करोड़ों की प्रॉपर्टी है हमारे हैंड में, सोच लीजिए। सुन लीजिए मैडम जी, करोड़ों का अरबों रुपया भी अगर आप हमको दे दीजिएगा ना तो दोस्ती के साथ गद्दारी नहीं और गद्दारों का साथ समझदारी नहीं। आज के बाद हम आपको मुंह नहीं दिखाएंगे, वादा रहा। Bye bye tata.